से बोलिए शंकर भगवान की जय, सच्चे दरबार की जय, सभी गुरु भाई बहन की जय। क्या बात है, चश्मा तो जान मारता। अच्छा, गुरु जी के आशीर्वाद, क्या बात है। आई आज शिव गुरु के चरण में हम सब गुरु भाई बहन इकट्ठा भइल बनी, सब शिव चर्चा के भजन होता। हमार मौसी बिया संगे आइल बिया और पूनम बहन, मधु बहन, नीरज बहन, सब लोग बैठल बा शिव चर्चा में। आ जितना लोग सुनता सबसे रिक्वेस्ट बा आशीर्वाद दी आ घंटी दबा दी ताकि कोनो गाना आवे तो सबके सुने के मिल जाओ, नोटिफिकेशन चल जाओ। क्या बात है। आई श्री धाम भक्ति चैनल के माध्यम से ई फटाफट में शिव चर्चा फटाफट जा रहल बा, तो आई आप सब आशीर्वाद दी। कहे के बा कैसे हो कि अरे हमारा ही शिव गुरु के अरे सामोली सूरतिया जिला हिलवले बा। अच्छा राजू कोई गो जिला हिला दिल बा शिव चर्चा। कितना हो कितना, जब हमनी के तैयार हो के शिव चर्चा में निकले निशन तो गाड़ियों सुने के पड़ेला, खाना बनाई, पोछा झाड़ू करी, कपड़ा धोई, सारा खो धो के तब आवे निशन शिव जी के भक्ति में। तब वो शाम के जानी सन तो लोग के मुंह फूलल रहेला। कहेला लोग कि तो पागल हो गई बाड़ी सन, दिन रात घूम घूम चर्चा करत तारी सब। लेकिन हम सब गुरु बहन पूरा मंडली जोड़ के कसम खा ले बा कि जब तक रही जान तब तक धर्म ध्यान। सही बात बा। केकर ध्यान धर्म प्रियंका जी? गुरु जी के। कैसे कि अरे हमारा ही शिव गुरु के सामोली सूरतिया जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। शिव गुरु के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव गुरु के रूपवा नमोल जिला हिलवले बा। शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, हमारा ही शिव गुरु के सामोली सूरतिया जिला हिलवले बा, हिलवले बा। जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा, शिव जी के रूपवा नमोल जिला हिलवले बा। बोल हर हर महादेव की छा गइल पांडे जी। क्या बात है मौसी, हाथ दे लो। जय हो करते हो गई। शिव गुरु के माथावा में लामी लामी जटवा जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। लामी लामी जटवा जिला हिलवले बा, शिव जी के माथावा में लामी लामी जटवा जिला हिलवले बा। जिला हिलवले लामी जटवा जिला हिलवले बा, तो जिला हिलवले बा। जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा, जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा। अरे जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा, जाटावा से बहे गंगा धार जिला हिलवले बा। आहो जय हो मौसी, मौसी एकदम खुश बिया रे। मौसी तो जिला हिलवता के ई भक्तिया रोकले ना रोकाई कैसे। शिव गुरु के गानावा में सोरठो के माला जिला हिलवले बा, शिव जी के गानावा में सोरठो के माला जिला
कवन कौन हो? छपरा, सिवान, गोपालगंज, आला, बलिया, बक्सर, यूपी, बिहार आ समस्तीपुर, दरभंगा सारा जिला हिला दिले बा। आ जब सांपवा फुफकार छोड़ता मन डेरा जाता कि जिला हिलवले बा, कि जिला हिलवले बा। कैसे तो सांपा वहाँ छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा, सांपा छोड़ेला फुफकार, जिला हिलवले बा। हमरा शिव गुरु के कपड़ा जीन्स पैंट धोती कुर्ता के काम नहीं खे। अच्छा क्या काम बा? शिव गुरु के तो मिर्गा के छाला पर जिंदगी कट जाए के बा। ई तो बात सही बा, हमनी के देख के अपने कुछो ना रखनी। अरे शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा, शिव गुरु के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा। शिव जी के डाढ़ावा में मिर्गा के छाला, जिला हिलवले बा, जिला हिलवले बा। कि अरे सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा, सिसिया लोगवा बोले जयकार, जिला हिलवले बा। कायावा में सजवा के हार, जिला हिलवले बा, कायावा में सजवा के हार, जिला हिलवले बा। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, सच्चे दरबार की जय हो। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय, सच्चे दरबार की जय। आई ए शिव चर्चा में उपस्थित सभी गुरु भाई गुरु बहन के हम प्रियंका पांडे, साथ में पूनम पांडे जी, सब गुरु बहन मधु पांडे, नीरज प्रिया जी, सब केहू के तरफ से प्रणाम बा। प्रणाम स्वीकार हो और आशीर्वाद मिले। आई श्री भक्ति धाम चैनल और शिव चर्चा चैनल के माध्यम से रोज एगो दूगो गाना हमनी सबके शिव चर्चा के रिलीज होता। आप सबसे रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब करी आ लाइक कमेंट शेयर जरूर करी और अपन आशीर्वाद दी। आई रात के पूनम जी हमनी के सुतर रही सन, बड़ी अच्छा एगो शिशिया सपना देखले बड़ी। का हो? कौन सपना देखलो? पलंग पर अच्छा अच्छा, आ सुतर रहे पूनम जी एगो सपना देखलस। कौन सपना रहे? आ सपना में का रहे मधु जी सुनित रहे। का रहे? बतावा। कि अरे सुतल में रहनी ये गुरुजी लाली, अरे पलंगिया, अरे लाली रे पलंगिया हो। कैसे तो सपना में देखनी गुरु के सुरतिया, राम हो। सपना में देखली गुरु के सूरतिया, राम राम। सुतल में रहनी गुरुजी लाली, रे पलंगिया, अरे लाली रे पलंगिया हो। सपना में देखनी शिव के सुरतिया, जान हो। सपना में देखली गुरु के सूरतिया, राम हो। सपना में देखली गुरु के सूरतिया, राम। झूठे तोरी बोलिया शिशिया, झूठे तोरी बचनिया, अरे झूठे तोर बचनिया हो। के ये देखलू गुरु के सुरतिया, राम हो। के देखलू गुरु के सूरतिया, राम। कि राम हो। के ये देखलू गुरु के सूरतिया, राम। आहो। बोल शंकर भगवान की। जय हो।
जटवा में गंगा शोभती है तिरसुलवा आरती है तिरसुलवा हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम हो जटवा से बोहे गंगा धारन हो राम। और का देखले बा हो सांघवा में बाड़ी पार्वती देवी मैया यार पार्वती देवी मैया हो और देखी का देखता पार्वती जी के संगे जब शंकर भगवान शिव चर्चा में उपस्थित बाड़े तो कहता का कहता हो सांघवा में देखली पार्वती देवी मैया पार्वती देवी मैया हो डम डम डमरू बजावेल हो राम हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। हे राम हो डम डम डमरू बजावेल हो राम। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय। सच्चे दरबार की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। सच्चे दरबार की जय। आई आज ए शिव चर्चा में उपस्थित सभी गुरु भाई बहन के प्रणाम बा। सबसे पहले शिव गुरु के चरणों में प्रणाम बा। बता दी बात ओह समय के हो जौना बेरा शंकर भगवान जी के शादी हो रहल बा। पार्वती मैया शंकर जी से मजाक करत तारी पूछत तारी कि ये भोलेनाथ माड़ो में तो बैठल बड़े शंकर भगवान लेकिन पार्वती मैया मजाक कर तारी पूछत तारी कैसे कैसे हो कि अरे शिव गुरु के छोटे छोटे मड़ौआ मड़ौआ बड़ी सुंदर है शिव गुरु के छोटे छोटे मड़ौआ मड़ौआ बड़ा सुंदर है। शिव गुरु के छोटे छोटे मड़ौआ मड़ौआ बड़ी सुंदर है ताही पैसी बैठेली गा
जोर से बोलिए शंकर भगवान की जय। वो सच्चे दरबार की जय। आई हम प्रियंका पांडे साथ में मधु पांडे जी ए शिव गुरु के चरण में कोटि कोटि प्रणाम बा। कोटि कोटि प्रणाम। संग में सभी गुरु भाई गुरु बहन राजू बाबा सब कोई यहाँ जे भी उपस्थित बा सब कोई के प्रणाम बा। साथे साथे जे ए भजन के सुनता टाइम देता ओहू सबके चरण में कोटि कोटि प्रणाम बा। आई एगो शिष्या के कहानी बा। शिव जी रूस गइल बड़े। देखी ए गुरु बहिना, हाँ सब केहू कहा था कि लोग तनी चर्चा कराई तो गुरु जी जल्दी आई हैं जी। कुल कह के हार गनी, गली गली मोहल्ला मोहल्ला टोला टोला घूम लेनी। कहिया से जहाँ देखनी गुरु जी की चर्चा होता हाँ सब केहू के दया सुनता और चर्चा करावता, जे सब कुछ जे मांगता मिलता। आ शिव जी तहार नहीं के पूर्ण करो। लेकिन हम इतना दिन से चर्चा कराता नहीं, हर भेरी से मनावता लेकिन मानते नहीं कि का करी हो बही। मान जाई मान जाई। तो सुनी गाना के भाव का बा सुनाई। अरे कैसे मानी है अच्छा हे शिव गुरु, कैसे मानी है मान जाई है कि शिव जी रूस गईले गुइया, कैसे मानी है जी रूस गइले गुइया हो कैसे मानी है। हो शिव गुरु रूस गईले गुइया, कैसे मानी है। अरे कैसे मानी है शिव गुरु, कैसे मानी है, कैसे मानी है ये शिव गुरु, कैसे मानी है। शिव जी रूस गईले गुइया, कैसे मानी है। शिव गुरु रूस गइले गुइया कैसे मानी है। शिव गुरु रूस गइले गुइया कैसे मानी है। अरे ऐसे मानी है सुनो ऐसे मानी है। कैसे हो? ऐसे मानी है सुनो ऐसे मानी है। शिव जी रूस गइले गुइया ऐसे मानी है। शिव गुरु रूस गइले गुइया कैसे मानी है। शिव जी रूस गइले गुइया कैसे मानी है। अरे कैसे मानिए हो। का करे के बा सुनो। भंगिया लावो लावो धतूरा पीस के तू पियावो। भंगिया लावो लावो अरे कुल का के हार गई नहीं प्रियंका जी। भंगिया लावो लावो धतूरा बेल पतैया ले आवो। भंगिया लावो लावो धतूरा बेल पतैया लावो। सब कुछ ले आके आ भोले बाबा के शरण में चढ़ावो। अरे कुल का के हार गई नहीं है सखी। गंगा जल ले आके अपना शिव जी के चढ़ावो। गंगा जल ले आके अपना शिव जी पर चढ़ावो। अरे गंगा जल ले आके अपना भोला को चढ़ावो। गंगा जल ले आके अपना भोला को चढ़ावो। तो शर्मा है माथा नीचे झुकावे के पड़ी। अरे कुल का लेनी तो सिर झुका लहतानी भूइया ऐसे मोनी है। झुकावतानी भूइया ऐसे मोनी है। सिर झुका लहतानी भूइया तो ऐसे मोनी है। ऐसे मोनी है हो ऐसे मोनी है। ऐसे मोनी है भोला ऐसे मोनी है। भूइया ऐसे मोनी है। सिर झुकावतानी भूइया ऐसे मोनी है।
अब रामई है, अब रामई है, अब रामई है नाही धू